आज तो बढ़िया शॉपिंग होगी। Thank you sir. ना ना, चिंता मत करो, इस तै ही फालतू मेहनत करूँगा मैं। ना ना सर, आपने निराश कोनी करां। ठीक है जी, बहुत बहुत धन्यवाद। आगी के, कड़ जा रही थी? आगी, शॉपिंग करके ल्याई सूं। अच्छा, एक बात कहनी थी तेरे। तन्नै नू बेरा इब चाल कै आई सै या, कम तै कम सांस तो ले लेण दे। अर के कहणा चाहवै तू, के बात करणी है? वे घिसी पिटी बात है, फलाणा देख के चाल ले, घर नै देख के चाल ले, न्यू मत ना करै, न्यू मत ना करै। मैं जिस दिन शॉपिंग कर ल्याऊं ना, उस दिन तेरा यो तांडव होणा ही होणा। अरे बात तो सुण ले एक बै शांति तै। सुण राखी सै। अरे मेरा प्रमोशन होया है, इब्बे फोन आया था सर का। प्रमोशन होया है? और अच्छा, एक ऑफर और दिया है मैं ती। के? चाहे तो घर ले ले, हाँ। अर चाहे रुपये ले ले। तू बता तन्नै क्या चाहिए है? ऑप्शन तो दोनों बढ़िया है, दोनों चीज ना मिल जाएगी? रहण दे लोभणे, नू बेरा था तू लोभी सै, नू ना बेरा था इतनी सै, इतना लालच ठीक कोनी। ले, इसमें लालच के है? दुनिया के इतने बढ़िया बढ़िया घर सै, इतना रुपया है, तू दोनों चीज मांग ले नै। हाँ, कंपनी मेरे बाप की सै, दोनों दे देंगे। यो एक मिल गया थोड़ा सा, किस्मत आळ्यां नै मिल्या करै यो ऑफर। अच्छा, ठीक सै। मेरा तो नू जी करै है, घर ले लें तो। घर कितने BH का है? 1 BHK का है। 1 BH का मतलब, जिसा मुंह हो ना उसी ए बात करेगा। रुपये ले ले इस तै अच्छा तो, उस 1 BHK घर में के हो है, वे डिब्बी में पैक हो जांगे, कितै जाण के ना अर कितै आण के ना, सांस लेणा भी मुश्किल हो जाएगा। घर तो बड्डा ही बढ़िया लागै। 1 BHK नुए कोनी, बढ़िया सारा सौदा, फर्नीचर सब किमे है उसमें, टाइल टूल लाग रही, आलीशान सा लागै है वो 1 BHK भी। ना, इतने भीड़े घर में मन्नै ना रहणा, उस तै तो ढंग का यो ही ठीक सै, कम तै कम इसमें दो कमरे तो सैं। ठीक सै, रुपये ले लूंगा, इब तो राजी है? हाँ, रुपये ले लिए। ठीक सै। ठीक है। के के ल्याई तू? मैं तो दो तीन सूट ल्याई हूँ, बाकी इब तो तेरा प्रमोशन होग्या, इब तो मैं जो चाहूँ ना वो ले सकूँ हूँ। हाँ, इब ना दुआ दूँ तन्नै थान, ये ल्याई है ना, इन्नै चला लिए 2 महीने ती, नाम ना ले दिए। कैसे ही कही किसे नै, कंजूस आदमी की है ना कंजूसी ना जावै। तो छोह में क्या था है, सांझ नै समोसे खुआ ल्यूंगा पार्टी के नाम के। निरा आंधड़ चालै सै, सब क्यां नाट करै सै। के करण लाग रही सै? के करूं सै, चादर झड़काई सै, देख। अरे यो ठीक करया, बिछा दी। अर आंधी तो घणी चालै सै, बैठ जा। बैठ तो गई। हाँ। मैं न्यू कहूँ थी। हाँ, बोल। थमनै एक बात का बेरा सै के? बात का तो कोनी बेरा, के बात सै? बताओगी जिद बेरा पाटैगा, के बात सै? हाँ, तो बताण तो लाग रही हूँ, थोड़ी सी थ्यावस राख ल्यो, छोरे का प्रमोशन हो गया। अच्छा, या बात सै। इस बात का तो मन्नै बेरा ए सै, छोरे नै मेरे तै बताई थी सब तै पहली। फेर मैं तो तेरे मुंह तै सुणना चाहूँ था, मैं तो न्यू देखूँ था कितनी राजी हो सै मखा। अच्छा, राजी तो होएंगी, मेरे बेटा का प्रमोशन होया है, कितनी मेहनत कर राखी थी छोरे नै। और मैं स्याणी, मेहनत का ही फल सै ना, और दुनिया नै देखां ना तो अपणा बेटा पै गर्व सै, देख कितना मेहनती सै, our new कह्या करैं जो मेहनत करेगा ना वो कामयाब भी होगा। किसे का बुरा मत करो, कामयाबी तो अपणे आप मिल जाएगी। बस इब तो एक ए सोच सै, ये छोरी आली ओर। हाँ स्याणी, या बात तो ठीक है सै, इसकी पढ़ाई पूरी होणे में 2 साल हो गए। अर देख, मैं भी देखा भाळी तो करण लाग रह्या सूं। फेर न्यू सै, सब जगह जचै तो कोनी, किते घर कोन जचै, किते कुणबा कोन जचै, किते बाळक कोन जचै। फेर न्यू सै, अपणे तै एक छोरी सै, के लारा थोड़ी लाग रह्या सै, कोए सुथरा बाळक, सुथरा घर देख के नै उड़ै रिश्ता करांगे। स्याणा, वाए बात सै, एक बार तो सारी ए चीज देखणी पड़ै है। अर या तो ऊपर लगे संजोग हैं। या बात तो ठीक कह सै स्याणी, अर ब्याह होण आली रात तो टळ्या कोन करै। फेर न्यू सै, इब छोरी ब्याहण सा हो रही सै, उम्र भी तो लिकड़दी जा है। अर इब तो मैं न्यू कहूँ स्याणी, 12-6 महीने भीतर देख के बाळक इसके हाथ पीळे कर द्यां, आप ही भी उजळे होवांगे। सही कहो हो या बात तो, वाए बात सै, टेम नै देख के नै बस जमा जी भर जा है। न्यू सोचां हां, घर बार सुथरा मिल जा नै तो आपां नै भी सुख की सांस आ जा, या जिम्मेवारी भी पूरी हो जा अपणी। छोरी सुखी सै तो आपां भी सुखी ए सां फेर। और बाळक सुखी सै तो माँ बाप का जीवन सुखी सै। चिंता ना करै, बढ़िया बाळक मिला, बढ़िया घर बार मिलेगा। अर क्यूँ, बाळक नै टेम तै ब्याह देणा चाहिए। जमाना भी तो खराब हो रह्या सै कितना। आजकल बाळक नै बाहर नै काढण का धर्म कोन रह रह्या। ये 12वीं पाछै बाबू पढ़ूंगी बेटा ना, आपणे 12वीं पढ़ ली घणी ए सै, इब अपणा घर का काम सीख ले। अर उसनै एक काम कर, सारे काम घर के सिखा दे, तड़कै आगे जागी तो गाळ कोन मिलेंगी। ना ना, गाळ क्यूँ मिलेंगी? काम किमे तो करै सै, किमे और सिखा दूंगी। अर वाए बात सै, काल नै बहू भी नाक चढ़ाण लाग जाएगी ना, तो सारा काम आवैगा, सुथरी ढाळ ब्याह देंगे तो बहू नै भी आच्छी लागेगी। और के ना, वा न्यू कहेगी, अक मेरे छाती पै छड़ा छोड़ राख्या सै। आजकल स्याणी जमाना इसा आ रह्या सै, कोए तो सासू बहू की नी बणै, अर कोई नणद भावजाई नी बने। या बात तो स्याणा थाम ए सही कहो हो। अर मैं तो एक ए बात जाणू, सब तै भली चुप हो सै। या बात ठीक कह स्याणी, चुप रहण में भलाई हो सै। न्यू कहा करे है, एक चुप सौ नै हरावे। हाँ, तो चुप ए रहूं हूँ मैं, घर बसाणा है। हाँ, बस तो तू ध्यान राखिए, तेरे भी बहू आ रही सै। हाँ, कदे उस तै फह मरे। ना, ना, क्या खातर लड़ाई करूँ थी, के धरे लड़ाई हम? अरे न्यू तो मन्ने तेरे सुभाव का बेरा सै, कोनी लड़े तू। फेर न्यू सै, घर में है ना भाई, बासण दो बासण हो, वो खुड़क भी जा करें। फेर ध्यान राखिए तू। चिंता ना करो, चाह चू पीणी के थामने? तो चाह क्या ना पाओ, तो बातां में लाग गई, चाह नै भूल ए गई। मैं तो बाट देखण लाग रहा था चाह की। ले आऊं सूं। लिया, थोड़ी अदरक गेर दिए। ठीक सै। ठीक सै। इसका भाई तो अकेला मानना कोनी, अर ना उसकी समझ में आवे। एक काम करूँ, सुनीता ने क्यां ए का ज्ञान कोनी इतना, ना बाहर का ना भीतर का। इसने फंसाऊं, इसते करूं बात चाल कै नै। सुनीता। हाँ भाभी। के करन लाग रही है? बस कुछ ना, काम में लाग रही हूँ रसोई में। के काम? अच्छा, मैं न्यू कहूँ थी, वो तने घणे दिन हो गए घर आए रहंदी ने, चल तने मार्केट में घुमा ले। भाभी, मार्केट में मन्ने के लेना है? और ऊं थामने कुछ लेना हो, थारे गैल चाल पड़ूंगी। देखे ना, कितनी सिंपल सी रवे है तू। अर आज की दुनिया तो इसी है, फैशन में चूर हो रही है। तो मैं भी न्यू सोचूं, मेरी नणद भी है ना, चटक मटक रवे कती। या बात तो ठीक कहो भाभी, पर वही बात है, इब तो अपना बाप के घर में हूँ, और वो कहा करे ना कि बाप के घर में बेटी किस तरह भी रहो, के आंट है। और भाभी, इतना मन्ने भी शौक ना है, नहीं तो फिर गाम राम नू कह देगा, अक छोरी फैशन करे है, अर कुंवारी है इब्बे। ए बावली, तने नू बेरा है या दुनिया किसी है? जिसा तू ओढ़ पहर रही है ना, बेशक तू पढ़ी लिखी हो, पर सब नू कहेंगे, अक या तो बड़ी गवार रवे है, इसने तो ओढ़ण पहरण का ही लखण कोनी। मान ले, काल ने तेरा रिश्ता आ जा, देखण आले आ जा, अर जे इस ढंग में तू रही, तो एक बात बता ने, मुंह पे नू कह देंगे, हमने गवार ना चाहिए, कोई ढंग की छोरी चाहिए है। नौकरानी तो म्हारे घरां ना रवे है। तो तू सोच के देख। या बात तो ठीक कहो भाभी। है ना? या बात तो मैंने कदे सोची है कोना। अक सिंपल रहना भी इतना जरूरी ना है, जितना सोचण लाग रहे हाँ आपां। जब ए कहूँ, जिंदगी एक बार मिली है, तो कम तै कम ओढ़ना पहरना तो ढंग तै करे, खाना पीना तो ढंग तै करे, इसा हो जो हम अपने ख्वाब पूरे कर सके। फिर नू बताओ, मार्केट में मन्ने के दिवा के ल्याओगी? तू जो कहेगी ना, वो ही दुआ के ल्याऊंगी। भाभी, तमने तो बेरा ही है कि मेरी पसंद के है, और इतना ज्ञान भी कोना मन्ने ओढ़ण पहरण का, पर हाँ, जो थम अपनी पसंद तै दिवा के ल्याओगे ना, मैं वा चीज ले आऊंगी। ला के बन गई बात। चल ठीक है, तो इब तो काम कर लिया है, फिर शाम में मार्केट में चलांगे। ठीक है भाभी। ठीक है, कर ले काम तू। या बात तो भाभी सही कहवा थी, पर नू देख, भाभी किसकी है? मेरी। और मेरे बारे में कितना सोचण लाग रही है। कदे मन्ने तो सोची भी ना थी कि मेरी भाभी इतनी समझदार आवगी। भगवान इसी भाभी तो सब ने देवे। हाँ बेटा, मैं गया ना जिद का देखण लाग रहा सूं, गए जिद भी उदास था, इब आए सां जिद भी उदास सै, बात के सै? बात तो किमे कोनी बाबू, इसी तो। ना बेटा, एक बात बताऊं, मैं तेरा बाप सूं, अर तू मेरा जाम रहा सै, जितना तन्ने नाज खा रख्या है ना, उतना तो मन्ने नून खा रख्या सै। अर ये बाल सै ना, गाम में धोले ना हो रे, बात बता के सै? बाबू, के बताऊं थारे तै, तमने बेरा है। अच्छा तो नौकरी लग गया, बढ़िया प्रमोशन होगी, रुपया भी आवा है, लेकिन घर के खर्चे कोनी पाट रहे, मन्ने तो या टेंशन खाई जा सारी हाण। अरे या के बात है, तू तो घणा ही कमाण लाग रहा सै, फिर भी नू कह घर के खर्चे कोनी पाटदे। अरे पांच प्राणी तो सारे सां घर में, इतना कितना खर्चा सै अपना? बाबू, बात तो थारी भी ठीक सै, लेकिन इतना है तो अपना सारा का खर्चा, अर इतना है मेरी उस बन्नो का। के कहे, उतना ही खर्चा उसका? बेटा, नू के पार पड़या करे सै? एक बात बताऊं, ये घर कानी देख के चालना चाहिए। नू अड़ फड़ उड़ाए तो के पार पड़ा? एक बात बता, तड़कै अपने छोरी भी सै, वा भी ब्याहणी सै, अर रुपया इकट्ठा उड़ाओ ना, तो मुसीबत आवे, कदे दुख पड़े, काम तो आ जा। बाबू, मन्ने तो सोच सै इस चीज की, लेकिन वा कोनी सोचदी ना। एक बै जो चिथड़ा गात पे पहर लिया ना, वो उसने दोबारा कोनी पहरे। आई तीसरे दिन उसने शॉपिंग पर जाना सै, कदे यो ल्या दे, कदे वो ल्या दे, ना ल्यावा तो मैं आप ले आऊंगी, ये बात करे है, बता। बेटा, नू के पार पड़े सै, और नू के घर चाल्या करे सै, देख के खर्चा करना चाहिए। अरे एक बात बता, वा के भाई डीसी की बेटी सै, इतना खर्चा? अरे आज एक बात बताऊं के लुगाई तो लोभण होया करे सै, अक एक एक रुपया बचाऊं, हैं, और अपने घर में काम आवैगा, और वा उड़ाण लाग रही सै। बाबू, वा तो डीसी वर्गी सै, थारे तै कहूं तो था मैं, अपना कोए नॉर्मल सा घर देख के उड़े ब्याह दिए मन्ने, लेकिन ना, ताम भी अपना दोस्त की जुबान पे अर उड़े प्रथा करवाया था मेरा। इब देख ल्यो। अरे बेटा, जबान दे दी यार, फिर मन्ने के बेरा, मका यार सै, अर यार के बालक सै तो बढ़िया ए पावेंगे। मन्ने के बेरा था भाई, नू खर्चा करेगी अर नू ए करे। अर एक बात बताऊं के, लुगाई तो घर ने बांध्या करे सै, उजाड़्या थोड़ी करे सै। इसने तो उजाड़ दिया बाबू, मेरा तो टेंशन इतनी रहे, कुआं न कुआं मेरे ये माथे की नस पाटेंगी, बस बता दी। बेटा, टेंशन ना लिया कर। अर एक बात बताऊं के, उसने ज्ञान कोनी, समझा तू, तू तो समझदार सै। कै एक बार समझाऊं बाबू, 70 बार तो समझा ली, फिर हाथ ठाऊंगा, वा नकटी हो जाएगी, फिर किसे बल कोन जीण दे। ना बेटा, लुगाई पे हाथ नहीं ठाया करें, बड्डे स्याणे नू कहा करें, लुगाई के मार दी अर भीत के मार दी। प्यार ते जितना समझाओगा ना, जिद्दे समझ में आओगी अर मानण लाग जाएगा, तो वा नकटी हो जाए तेरे कहने, फिर उसने कितना छेती जाइए, वा को बल मरेगी ना। अर कोई बात कोनी बेटा, तू चिंता ना करया कर। एक बात बताऊं के, तेरी माँ ने कहूंगा, वा समझाओगी, अर किमी तू समझा, अर समझाना तो मैं भी समझा दूं, फिर बोड़िया लागे सै, मेरा थोड़ा बोलना अच्छा कोन लागे, ताम ही समझा दोगे तो ठीक सै। ठीक सै ना? अर राजी रहा कर। इब तक झाड़ू ही ना काढ़ी, पहले इससे तो बात करूँ ल्या। ए हे, पहले इसमें पोछा मार दे बेटी, देखिए आल्ला हो रहा, या झाड़ू भी सारी खराब होगी। अरे वा डंगाड़े चिप जाएगा सारा। किमे कोनी हो माँ, दो बाल्टी पानी मार दूंगी ऊपर ते। अच्छा। क्या हो गया? यो सूट कद सिमा लिया तने? यो सुथरा लागे है ना? हाँ, सूट तो सुथरा लागे सै। वा सोनू की बहू पहर रही थी अर वा बतावै थी, ममता की दुकान पे ते ल्याई थी। अर फिर मैं के घाट सूं, मैं भी ले आई अर उल्टा उड़े ही दिया आई सिमणा, सिम के पाछे ठा ल्याई। ले, या बात तो तेरी सही सै, फिर भी नू कहा करें बेटा, लोगां की रीस नहीं करया करें, अर रीस करे तो अच्छे काम की करे, खर्चे की के करनी होती, अर अपना घर देख के खर्चा करना चाहिए बेटी। सही कहवे है माँ, अपना घर देख रही हूँ ना, जब ए सूट लेके आई सूं, ना तो मन्ने भी नू बेरा है, 5-10 हजार में कुछ ना होंदा, घर का खर्चा चल जा, वो ही बहुत बड्डी बात हो जा सै। के कहना चाहो तू? मैं यो कहना चाहूँ हूँ, मैं 10,000 रुपये में लिया करती ना उसने, जब भी वो ए खर्चा था इस घर में। अरे इब इसका प्रमोशन हो लिया, जब भी वो ए खर्चा है। पर माँ देख, सीधी सी बात है, मेरे तै ना रहा जाता नू घुट घुट कर। इब मेरे जो शौक है ना, तो मैं पूरे करूँगी। अर ऊं भी एक आदमी का फर्ज होया करे, अपनी लुगाई के सारे शौक पूरे करे। उसने उस तै कोई मतलब कोनी होता, अक वो कित तै ल्यावै कमा कर अर कित तै ना, अपना काम करण तै मतलब है मन्ने बस। अच्छा ही, नू कहा करें, सौ हों ने उतने पाँव पसारना चाहिए, ज्यादा पसारोगे तो बाहर आओगे। और शौक तो बेटी नू कहा करें, सारे तो कद्दे पूरे ना होवे। ये के पहर रही है ये? बढ़िया लागे ना माँ? हाँ, बढ़िया लागे है, घणी सुथरी लागे बेटी, कोई कसर ए कोनी। और किसने दुआए हैं ये? ये तो माँ मेरी भाभी दिवा के लाई थी काल। यो ढूंढ लागा मन्ने इब, बसै कोनी घणे दिन। इसने भी आपे बरगी करना चाहो के? आपे बरगी का के मतलब है माँ? लत्ते तो ल्याई हूँ दुआ कै ने, अर सुथरी लागे है, इब ना पहरेगी तो कद पहरेगी या? हाँ, कद पहरेगी? बाण बेटी, बहू, सूटां में सुथरी लाग्या करे है। माँ। ये अपने संस्कार कोनी, ये पहर ली खुखनी सी अर चाल पड़ी बसे। सारी छोरी पहरे हैं, थम मन्ने ना पहरण देते। अरे भाभी मन्ने दिवा ल्याई, तो तेरे भी दिक्कत होगी। के दिक्कत है इनमें, सुथरी तो लागण लाग रही हूँ। मन्ने कोनी सुथरी लागे इनमें, सुनगी? सूट सलवार पहरया कर, बता दी सै बस तने। सारा देश तो कुआं में पड़ेगा, गेली कोनी पड़या करे किसे के। अगले घर भी जाना सै, उड़े ये कोनी पहरने, नू कहेंगे इसकी माँ रांड ने के संस्कार दे रखे सै। तो जब मैं तो कहूँ माँ, अगले घर जाके तो अगले को ना पहरण दे, आड़े तो पहर के मन की कर लूँ अपनी। अच्छा, कितने एक दिन पहरेगी, हैं? तेरा बाबू रिश्ता देखण लाग रहा है, तड़के गेड़िया में दे दिया, क्यों खर्चा लाण लाग रही सै? ओहो घर कोन दिखदा थमने? माँ, दो जोड़ी लत्ते के दवा लाई, तमने तो खर्चा दिख गया। नू ना देखो अक या छोरी क्यूकर गवारां की ढाला रवे है। आप भी तो सुथरे सुथरे सूट पहरे है तू, इस तै दवा दिए तो के बात होगी? अर इसके भाई की कमाई तै ल्याई सै, कोई गैर ना दवा के गया इसने। और के माँ, इब के अपना क्यां की चीज की कमी है? मेरा भाई बढ़िया तरिया कमाण लाग रहा। तो एक के दिन में न्यू करो, आग लगा दो, हैं? तड़के तेरा ब्याह भी करना है, के खर्चा कोनी लागेगा? आगे इनका बालक भी होंगे, कोनी चाहिए किमे? ए, ठीक सै, कोई बात ना माँ। और सूटां खातर इसने न्यू कोन कहूँ, चाहे हजार आला का हाथ लगा दे, वो भी पहरे सै। सूट तो सूट हो है, और ये जींस जांस मन्ने कोनी पसंद है, बता दी सै बस। और रही दूसरी बात, कान खोल के सुन ले, यो गाम सै, शहर कोनी, और मन्ने ये चोचले पसंद कोनी। सुथरी ढाल के ओढ़ पहर लिया करे, जब बस सुथरी लागे है। बेटी है ना, अदब तै रहा करे सै। तो माँ, मन्ने के गलत काम करया है कोई? रहण दे, चुप रह तू भी। और तू मेरी बात सुन ले कान खोल के ने, इस ताईं इसी शिक्षा देण की कोई जरूरत ना है। इसमें शिक्षा के दी है माँ? एक लत्ते तो लेके आई सै, या पैंट पहराई होगी इसतै, और तो किमे ना करया। अगर मन्ने इस तै किमे न्यू कह दिया कि तू जा, जा के नै बाहर यार बना ले, किसी बात करण लाग रही है तू? अच्छा, या कसर भी रह रही के? इब यो काम भी करवाओगी तू? शर्म कोनी आवै तन्ने? और इसका श्याम ये कहने लाग रही है, या उम्मीद तो ना थी मन्ने तेरे तै। तो माँ, भाभी तो। चुप है, भाभी तो आई भाभी की चमची है। हाँ ठीक सै, अगर कोई दो बात कह दे ना तो उसने तो थप्पड़ मार के चुप करा दिया करे। और सुनीता, देख ले बेबे, तेरा घर सै, तेरी माँ सै, जुकर कहवै ना नू रह ले। भाभी, नुए रखूंगी फेर। सुन गी होगी मेरी बात, दोबारा जिन लत्यां मन्ने नजर भी आई ना, तो तेरी घेटी में गूंठा दे दूंगी मैं बस। मन्ने मजबूर ना करे, चली जा इबे। कोई तो न्यू सोच्या करे, ले मेरे बहू आगी, मेरी चिंता कम होगी, घर की जिम्मेवारी संभालेगी। अर या अपनी ननद ने उल्टी ए पट्टी पढ़ाण लाग रही है। मेरी तो चिंता घटाण की बजाय इसने दूनी और बढ़ा दी। मार्केट में अकेले ने धक्के खाणे पड़ रहे सै। हाँ, के कहवै है? कड़ै है? बाजार में आई थी। अरे तन्ने तो बेरा कोनी कितना टाइम लाग जा, तो मन्ने कल किटी पार्टी में भी तो जाणा है, मेरी सारी फ्रेंड कट्ठी होवेंगी। रहण दिया कर इन किटी पार्टियां ने, किमे कोनी धरया। अरे मन्ने तेरे तै न्यू कही थी ना, थोड़ी बाट देख ले, सांझ आके कट्ठे चाल पड़ां रे। कोई बात कोनी, तू फेर करवा लाइए शॉपिंग। ठीक। ठीक है, इब तो मैं धरूं। अच्छा ठीक है, मेरी फ्रेंड मिल गई एक मन्ने, काट तू साइड देसी फोन। गुल्लू, गुल्लू। निशा। कित जाण लाग रहा है तू? मैं तो कित जा था, मैं तो उरे हूँ। बहुत दिन बाद मिली तू तो। बहुत दिन के? तू भी मन्ने आज ए मिल्या है, तू भी तो ना मिल्या मेरे ते पहला। ब्याह भी करा लिया तन्ने तो, और बताई भी कोनी। खैर, हमने कड़े याद करे थी तू? अरे कड़े, मैं तो पुराने टाइम ने याद करूँ, कॉलेज में क्यूकर चिल करया करते। अरे इब तो टोटे में ब्याह दी, घुट घुट के जीणा पड़ रहा है। अरे पागल, मेरे की ढाल जी, बिल्कुल लग्जरी लाइफ जीवां हां, एसी में रहणा, कुछ करणा नहीं, एक फोन करया, सब किमे घर ने आ जाए। अरे या तो मैं भी आड़े ती जाके आऊं था, जिद बाइक लिया, नहीं गाड़ी ते तले तो उतरता भी कोनी। अच्छा, तेरे तो मजे मजे हैं। इसा के करया करे तू? इतना रुपया कड़े तै आ गया तेरे धोरे? करण कारण की तो इसी बात सै, तन्ने लागे मैं किमे करूंगा? घर ने बैठी ऐश करां हां, बिजनेस चाले तेरे यार का। अरे देख, कोई इसा कौन सा बिजनेस करा, मन्ने भी बता दे ना। बता तो दूंगा यार, पर तेरे बस की तो कोना। तन्ने शुरू में थोड़ा इन्वेस्टमेंट करना पड़ेगा, और वो मन्ने तेरी हालत देख के लागदा कोनी तेरे बस का होगा। ना, तू बता ने, और कितना इन्वेस्टमेंट करना पड़ेगा? देख, मैं अपनी लाइफ ने लग्जरी बनाने खातर है ना कुछ भी कर सकूं हूँ, क्योंकि मैं घिसी पिटी जिंदगी ना जीना चाहती। देख, 10 एक लाख रुपये तो लग जाएंगे। न्यू है बिजनेस की बात आ गई ना, न्यू 10 एक लाख तू कर लिए कि मैं कर लूंगा, पार्टनरशिप में कर लेंगे काम। फिर देखिए तू मेरे की ढाल क्यूकर लग्जरी लाइफ जीवै है, और मन्ने बेरा है तू कर लेगी, क्योंकि तन्ने सदा तै शौक था लग्जरी लाइफ जीण का। कड़ै घिसी पिटी जी, ये देख, कमर का भी कमरा हो गया तेरा तो। कॉलेज में तो स्लिम ड्रीम रहा करती। अरे इसने छोड़। अच्छा ठीक है, 10 लाख मेरे बाएं हाथ का खेल है। मैं मौका देख के ना अर तेरे फोन कर दूंगी, तू घर ने आ जाइए। ठीक है। लोकेशन भेज दूंगी। नंबर सै के नहीं मेरा? नंबर तो याद है। हाँ, नंबर है और फिर भी ना भुलाया, कोई बात कोनी। अच्छा, कड़े जाओ, छोड़ूं के तन्ने? ना, मार्केट में गई थी, इब तो मैं ऑटो लेके घर ने जाऊंगी। देखिए, थोड़े दिन में ये ऑटो वाली जिंदगी तो तेरी गाड़ी वाली जिंदगी हो जाएगी। चल ठीक सै, कर दिए मेरे तरफ फोन है। हाँ, कर दूंगी। बाय। बाय। सही है यार, मोटा रुपया 10 लाख तो लगाणे हैं, और फिर मैं भी जिंदगी को तीनों ऐश तै जीऊंगी। हाय, बड़ा घर, मेरी खुद की गाड़ी, मेरे सपने, सब कुछ पूरा हो जाएगा। ऑटो। हितेश। हाँ माँ। बेटा, गर्मी में तो तू आया सै, अर आंदे ए ठंडा पाणी पी ले है, बीमार हो जाएगा खामखां नै, मुश्किल हो जाएगी फिर। तो के करूँ माँ, गर्मी कितनी पड़े सै, देखे है तू, पसीने में लथपथ हो जाऊँ, बाहर ना जांदी है। तो जिद्दे तो कहूँ, थोड़ा कैंपर का पाणी मिला के पी लिया कर बेटा। कोनी भावै कैंपर का, ये निमाया निमाया सा रही जा है इसमें। भाई, ये फ्रिज तो ईब चाले हैं, हमने तो सदा ही मटक्यां का पाणी पिया, म्हारा तो कदे किम्मे ना होया, हमने बहुत गर्मी लागे सै। ए माँ, थारला टेम और था, तू नू बता, ये बात बताण आई थी के मेरे तै? ना भाई, ये बात तो कहण कोनी आई, बात तो किमे और ए कहणी थी, फिर तू सुनेगा जब नै। मैं तो किते ना जांदा माँ, बता के कहती? भाई, मैं तो न्यू कहूँ थी, थोड़ी बहू नै भी समझा दे, बाहर ए बाहर घणी रही जा है, शोभा ना देवै घर की बहू बाहर हांडै जब। माँ, मन्नै तो घणी ए समझा ली, वा कोनी मानदी, उन्नै न्यूए छोड़ दे ढीली। न्यू क्यूकर ढीली छोड़ द्यां भाई, तू तो तड़के ही चल्या जा ड्यूटी पे, अर तेरा बाबू चल्या जा खेत में, दो लुगाई मन्नै ही सुणावै हैं, के बात, थारै बहू काबू की कोनी के, सबेरे लिकड़ जा है, अर सांझ ताईं कोई ठिकाणा कोनी, कोड बर घरां आवै है। लुगाई न्यू कहैं, के बात अनीता, तन्नै क्यूकर सुहा री है? तो तू नू बता दे माँ, तू के चाहवै है? मैं ड्यूटी पे नहीं जाऊं के? आड़ै घर नै बैठ के रुखाळी करूं उसकी? मन्नै और किमे काम कोनी के? ऑफिस में जाऊं, उड़ै की टेंशन, घर नै आंदे ए थारी कलह, किते जीण दोगे के नहीं मन्नै? भाई, मैं तो इसी किमे बात ना कहंदी, इस बहू की कहूँ भाई, थोड़ी तू समझा दे, मैं कहूंगी तो भुंडी लागूंगी उसनै फेर। तो माँ, तन्नै समझाणा चाहिए उसते, तन्नै कहणी चाहिए, तू संभालेगी घर नै, ना कि मैं। ठीक सै, मैं कहूंगी ना, फिर तू मेर ना लिए उसकी, अक माँ तू के बोली बहू नै। मैं तो किते ना मेर लेंदा, मैं तो नू चाहूँ इन्नै दे के तलाक अर इन्नै घर नै बिठा दो। हाँ। मैं तो छक लिया। ढूंढ उजाड़ ले, ब्याह किमे गुड्डा गुड़िया का खेल सै, आज तलाक दे देगा, तड़कै ब्याह हो जाएगा। तो और के करूं, कुकर ए कोनी बसण देंदी या तो, बाहर जाऊं तो नुए, घर नै आऊं तो नुए, इससे की रामायण कोनी सिमटदी मेरे पै तो। भाई ठीक सै, घणी झुंझळ में ना आवै, हैं? मैं समझा के देखूंगी, मानेगी तो। झुंझळ में भी मैं ना आऊं, आंदे ए तो कहण लाग जा मन्नै। तो माँ, मैं के करूं, तू नू खुद बता दे, मेरे बड़ कोनी होंदी के? ये माथे की नस पाटेंगी मेरी, अर मैं मरूंगा, फिर रोई जाइए उड़ै बैठ के। किसी बात करण लाग रहा, क्यों मरेगा? तो और के करूं माँ? इब न्यू बता, मैं भी तन्नै ना कहूं, और किसनै कहूं? बता, एक तो बेटा हाथ में लेण नै। ठीक सै माँ, नुए कह कह के नै तू मन्नै चुप करा दे है। कोई बात नहीं, बस शांत हो जा तू। चल, रोटी खा ले, भूखा मरदा है, मैं भी सर पे चढ़ गई तेरे, मेरे भी नू समझ में ना आई बस। जाके आऊंगा, भाई बुलावै था ऑफिस का काम था। तो रोटी टुक्का तो खा ले। आके खाऊंगा। ए भगवान, छोरा भी साची कहवै है, काम की भी इतनी ए चिंता रहवै है, घर आंदे ए यो कलेश शुरू हो जा है, अर मैं भी पागल हूँ, आंदे ए इसका ही सिर पर चढ़ जा सूं। ले निशा, थोड़े दिन में तेरे धोरै भी इतना रुपया हो जाएगा, जिस चीज पर हाथ टेकेगी वा चीज तेरी। ऐस ले तो। आगे के देखो ना, यो हार कितना सोहना लागे है। अच्छा लागेगा ना मेरे ऊपर? इबकी बार सैलरी आवे ना, जब यो सेट दवाइए मन्नै। इतना महंगा हार, पहले इसके नीचे रेट देखिए, सैलरी तो तीन गुणा का है यो। इतना महंगा लेके के करेगी? के करया करे, पहरूंगी। और पिछली किटी पार्टी में है ना मेरी फ्रेंड, इतना सुथरा नेकलेस पहर कै आरी थी, बहुत चिढ़ाई उसनै मैं। इबकी बार यो दवाइए मन्नै। तो स्याणी, फ्रेंडां की होड़ नहीं करया करे, उनके तो धणी नौकरी लाग रहे हैं बढ़िया बढ़िया। तो नौकरी तो तू भी लाग रहा है। तो सैलरी भी देखी जाया करे, नौकरी नौकरी कोनी देखी जाया करे। अपणा घर कानी भी देख ले किसा ब्योंत सै। अरे तड़कै नै या छोरी भी ब्याहणी सै। तो ब्याहणी है तो इब बाबू जीवै सै, ठीक सै? फिर थारा ब्याह कर दिया तो उसका भी करेगा। अर रही दूसरी बात, रपिये खर्चण खातर होया करे, तिजोरियां में धरण खातर ना होते। मन्नै ना बेरा, यो हार दुआवेगा तो दुआवेगा। तो एक काम कर ले, मेरे लिए सैलरी वाला अकाउंट है ना, तेरा नाम चढ़वा ले उस पर, तेरे धोरै आ जाएंगे, फिर बरती जाइए, मैं आड़ै वो लेके कटोरा रोड पे बैठ जाऊंगा, ठीक सै? मेरे तो या चीज समझ में ना आती, थारै तो भगवान कितना ही दे ले, पर तमनै अर थारी नीत नै टोटे में ही सड़ना है, टोटे में ही रहण जोगे हो तम। न्यू नहीं कुछ इसा सोचे कि हाँ, म्हारा भी इतना बड़ा घर हो, म्हारी भी लग्जरी लाइफ हो, म्हारे भी आगे पीछे नौकर चाकर हांडै, हम भी न्यू चुटकी बजावें अर एक फोन पर ऑर्डर घर नै दे के जावें। इसे इसे सपने सोचे, मतलब बड्डी सोच रखोगे ना तो सपने पूरे होवेंगे। अर वाए टुच्ची सोच में ना तो सपने पूरे होवे अर ना घर का खर्चा चाले। मेरे की ढाळा सोच। एक बात बताऊं, ये सपने पूरे हो तो जा, पर तन्नै मेरा साथ देणा पड़ेगा इन चीजां में। अर वो कह्या करे ना, जितनी बड़ी सोच उतना बड़ा लालच। अर किसी नै एक बात और कही है, लालच बुरी बला है, घर का नाश कर दिया करे। मैं तन्नै रोज समझाऊं हूँ, मान जा, मान जा, ना घर का नाश करवावे। तेरे तै तो बात करना ही बेकार सै। अब बस तेरी फरमाइश पूरी कर दे तो तू राजी, ना तो तेरा मुंह बांगा हो जा। इब इस बात पर कै दिन मुंह फुलाई रखेगी? मन्नै आवै नींद, अर मेरा दिमाग है ना और खराब मत ना करे। तेरे तै जितनी प्यार तै बात करूँ ना, अर जितनी अपनी बात शेयर करण की कोशिश करूँ, तू उतना है ना उल्टा पड़्या करे। मेरी तो कदे बात नै समझे कोनी। तन्नै समझ ली मेरी बात, अर जब ना समझेगी ना तो ले लिए हार, दुआऊंगा तन्नै। ले भाई। कई बार ला जी रखी है, करण लागी। अरे के करण लाग रही सै? कितनी देर होगी, चालना कोनी के? पहली बार हो रही सै। आऊं सूं, एक बार रुक्के मारण लाग जाओ ना, तो चुपे कोनी हो। ए, आ जाओ ए। 1 घंटा हो गया, पहली बार हो रही सै। अरे काणी का सिंगार होगा, इतने मेला बिछड़ देगा, पाछे जाए के करेगी उड़े? अब बाबू, छो में ना आया कर, तैयार भी तो हुआ हाँ, घर का काम भी करया है। हाय बेटी, मैं भी नहाया सूं, धोया सूं, तैयार होया सूं। अर भाई थारा बेरा कोनी, लुगाइयां तैयार होणा है ना, महाभारत सै। अच्छा, घर में 70 काम सै और काम भी समझाणे पड़े सै बहू ने। काम समझाणे पड़े, बहू चाल कोनी गी छेती। ना बाबू, मैं तो ना जाती। अर जब मैं भी चाल पड़ी तो फिर घर ने कौन संभालेगा? घर में रहणा भी तो जरूरी सै एक आदमी का। थम जाओ हो सारे, तो थम चले जाओ, मैं घर ने रह जांगी। ना बेटी, तू चालर ने तो थोड़ा ठीक लागर, ना तो रिश्तेदार न्यू कह देंगे, आप आप आ गए और बहू ने ना ले आए, उसने क्यों छोड़ आए एकली ने? और के बेटी, हो ले तैयार, इतना और आध घंटे डट जा हम तो, फिर छेती चाल पड़ां सारे। ठीक कहो सो। और के बाबू, मेरी माँ ठीक कहवै है, और मैं भी घणी कहूँ थी भाभी ने, अक चाल भाभी, मैं भी उड़ै इतनी ना जानती किसे ने, दोनों ननद भावज उड़ै रह तो लेंगे। और के, एक रात की बात थी, रात रात में ब्याह हो लेगा, सवेरे आ जावांगे उल्टे। हो ले ना भाभी तैयार। फिर मैं चाल तो पड़ती, थम न्यू देखो ने, इब तो थारा भाई भी ना आया सै, अर वो बेरा कोनी किस टाइम आवैगा। आते जे उसने घर ने कोई सा ना मिल्या, तो माँ तमने बेरा ए सै, कलेश करेगा फिर। फिर भाई ने न्यू भी तो बेरा कि ब्याह में जावा है। ए, या बात भी सही कहो सै। क्यों, वो आ रहा था, क्या होगा, आंदे रोटी ताती ताती चाहिए, तो माणस न्यू है, आधी हार उतर जा सै, खा पी के दाऊं सो जागा। और जे घरां कोई ना पाया, तन्ने बेरा सै, वो झुंझल मरदा होगा, आंदे न्यूए पड़ जागा। सवेरे फेर ड्यूटी पर जाणा सै बेबे, न्यू के काम बणा सै। अर ऑफिस में भतेरे थक जा है, आते फिर ब्याह में चाल रहे हैं तो थकावट और दूनी हो जाएगी। ठीक सै भाभी, ध्यान तै रहिए। ठीक सै। चल ठीक सै बेटा, और के, घर भी सूना कोनी रहेगा, और छोरा हो ना, रोटी पाणी बणा दिए भाई, घर की रुखाळी भी हो जाएगी। ठीक है बाबू। चलां बाबू फिर। और चल। आप ही चलना फिर, हैं? हाँ। अरे चलना छोरे ने भी, फिर वो ड्यूटी पे जा रहा है, बता। काम जरूरी सै, छुट्टी कोनी उसकी, नाटै था। और फोन कर दिए, थोड़ा बखत आ जाएगा, न्यू कह माँ बाबू घर ने कोनी, आज ब्याह में जा लिए न्यू कह। और के? ठीक सै ना? और दाऊ रहिए बेटी, और गेट गेट बंद कर लिए, ठीक है ना? हाँ, चल। फिर डाल रही है भाई, आ जाओ। ठीक है, हाँ? मार ना करो। फोन किसका आ गया इब? ये के कहेंगे इब? हेलो। हेलो, क्या हो रहा है? किमे ना, माँ बाबू गए हैं, मैं दरवाजा बंद करके आई थी। कड़ै गए? ब्याह में, बताई तो थी थारे तै। अच्छा। हाँ। मैं न्यू कहूँ था, आज लेट हो सकूँ थोड़ा, काम ज्यादा है। मैं तो न्यू सोच रही थी, अक आज माँ बाबू कोनी, तो थोड़ी ही टाइम तै आ जाओ तम। तमने तो पहला ही कह दी, लेट हो जाऊंगा। ठीक है, कदे मेरा भी ध्यान राख लिया करो। आज ध्यान राख लूंगा, देखूंगा, आज काम जल्दी निपट गया ना तो जल्दी भी आ जाऊंगा, कोई भरोसा कोनी है। ठीक है, चालो जब फोन कर दियो मेरे धोरै। ठीक है। ठीक है। चालेगा जब तो फोन करेगा, इसका मतलब मेरे धोरै टाइम है। आज मैं अपना काम खत्म ही कर दूँ, घर ने कोई है भी कोनी, देर नहीं करती। हेलो, काट ली पहला। क्यां तै काटै था? बात तो सुण ले। रास्ता साफ सै, आ जा, लोकेशन भेजूं मैं। ठीक है। ले, रपिये तो ये रहे, काम पक्का हो जाएगा ना? ले, पकड़ तेरे रपिये उल्टे। इतना भी विश्वास कोनी के? ले, मजाक करूँ थी मैं तो, वो इतने रपिये है ना, और फिर बिना बताए देऊँ हूँ। मैं न्यू सोचूँ हूँ, उसने सरप्राइज दे दूँ। अब क्यों, वो भी राजी हो जाएगा। एक बात बताऊं, इस घर में रह रह के ना तेरी सोच भी छोटी होगी। देखिए ना, पंखा दाऊं चाले, ये कूलर सै भर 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 लाग्या रह सै, एसी आसी तो सै कोन्या। मेरे तो घुटन सी होण लागी। देखिए कुकर पसीना आण लग रहा है, इतनी देर के रहा करूँ मैं गर्मी में। ना यार, इसी कोई बात कोनी। मेरा तो याड़ै रहना मजबूरी का काम हो रहा है, ना तो तन्ने बेरा है ना, मेरे शौक हाई लेवल के हैं। कॉलेज में क्यूकर ऐश करया करती, अपने घर ने में है ना, कदे पानी का गिलास ठा के कोनी देख्या मन्ने। टेंशन ना ले, तन्ने ये मेरी तरफ ही दिए ना। कौन आ गया? लगे वो आ गया। छोड़िए। देख। तू एक काम कर, रुपया ना ले अर तू नू कहो थी, वो तो फोन कर क्या होगा? मन्ने के बेरा था। के करूं? तू चुप परे जा। हाँ, आई। चलो, चलो। Bag, bag. के करण लागी थी? इतनी वार क्यां लाई गेट खोलण में? वो मैं काम करूँ थी। आप इतनी जल्दी, आप तो लेट आने वाले थे ना। बताऊं तो थारे, जल्दी काम निपट गया तो जल्दी आ जाऊंगा मैं। फिर फोन भी ना करया, मैंने कही थी चालो जब फोन कर दियो। फिर इतनी वार ना हुई थी, मैंने तो फोन ही ना करया, मान ले घर ना चले जाओ इतनी। अच्छा ठीक है, मैं पानी लेके आऊँ। ल्या दे पानी ल्या। नून के करोगे इस कमरे में बैठ? अरे इसमें पंखा चाल सै आड़े, आजा, उसमें पंखा थोड़ी सै। ल्या दे ल्या पानी। कड़ रहेगी। लो पानी। बहुत बड़ा गिलास में ले आई पानी, इससे क्या हुआ? वो आगे यो ही था। के बड़ रहा है बेड के नीचे? बिल्ली बिल्ली बड़ रही होगी, नहीं तो वो कुत्ता होगा। फनी तो यो सुत्या, यो बड़ता होगा। अरे यो छोड़ बिल्लियां ने। देखिए वो के बड़ रहा है, देख मुस्टा मास्ट तो नहीं है, देख एक बार, कदे लत्ता न काट दे। ना, चूहे भी तो घणे हो रहे हैं ना, तो चूहे की तो कोन लागदी या। तम पानी पी लो ना, मैं देख लूं, मैं देख लूंगी तो। अरे और किमें होया तो लड़ जाएगा खामखा। मैं कहने तो लाग रही कि मैं कुछ कोनी। कुछ क्या तो कोनी, यो कौन है? कौन हो रहा है? अड़ के करे तू? जकड़ है। बच ना। चल, बाहर निकल तो। कौन है यो? अरे अड़े आया कुकर है यो? गेट तो बंद करे, बंद थे। हैं? मन्ने ना बेरा। और किसने बेरा है? तुम बात तो सुनो, मेरी बात तो सुनो तुम पहले। के सुनूं? कौन हो तू? अड़े आया क्या खातर है? बोले। बता दे ना। ये क्या बताओगी? तू क्या बताओगी? मैं ना जानती इसने, कौन है यो। बावली सै के नी सै, के कहण लग रही है? मन्ने और मरवाओगी। मरवाओगी? अरे तू सै कौन है? हैं? तू इसने कुकर बोलण लग रहा नाम ते? इससे ने बुलाया, इससे ने बुलाया हूँ मैं, पूछ लो जी। मन्ने ना बुलाया। के सुनण लग रही हूँ? के कहा हो? मन्ने ना बुलाया, झूठ बोल रहा है वो। और यो कुकर आ गया, अड़े गेट बंद रहे। तुम तू बताओ, तू बता, सच्ची बता। मन्ने ना बेरा। सच्ची बता दे। बताओगी? कौन है, बता। यो मेरे कॉलेज का फ्रेंड है। फिर यो आड़े के करा है? अरे यो वो ही बैग नहीं है जो मैंने तेरे ते दिया था 10 लाख रुपया का, हैं? यो इसका हाथ में कुकर है? वो बता देगी? पहले मैं मेरी बता। बात। यो के करा तने? के करा? आज ती किसी ने मेरे पांच आंगली भी कोनी भिड़ाई थी, पर तेरे चक्कर में ये दो दो अन्य आदमी हैं, इसने मेरे ऊपर हाथ ठाया। ये देख तेरा के। रुक जा। छोड़ दो तो मत ना। ठीक है। के बात होगी? सही हो भाई? खड़ा। कौन है यो? कौन सा ये? क्यों गला बीच में तेरा? हाँ? बाबू, ये सब मेरी करनी का फल है। तेरी करनी का? या गलती मेरे ते हो रही है। मैं अपने लालच में आंधी होगी थी और मैंने इस पे विश्वास करा कि एक महीने में तू अमीर बन जाएगी। मैंने इस ते 10 लाख रुपये देने खातर बुलाया था यार, लेकिन यो तो मन्ने मारण चाल पड़ा। हाय बहू, मैंने कती सोची कोनी, हैं? तेरा लालच का ना, मेरा बेटा मर जांदा, अरे यो तो तन्ने ही मार देंदा। तू रोटी खा सै, तेरे में इतना दिमाग कोन था के? और तू इससे बात की मारी ब्याह में ना गई के? और तने यो कांड रचना था। हैं? इसका मतलब तो अब 2 मिनट ना हुआ तो मेरे भाई ने मरवा देती। सुनीता, संभाल तू भाई, इसमें काम दे। हट जा। तो इसमें मेरी क्या गलती है जी? तेरी? अरे गलती तेरी है सारी। तू घर ने किसा आया मारे? मैं तो और फिर छोरा के मारना रहा, बहू का भी। हैं? मैं तो बुलाया था इस अच्छा। मैं जान तो मार दूंगा, छोड़ूं कोनी। बाबू, इसने के कहण लाग रहे हो? जब खुद का सिक्का खोटा हो, तो औरां के कह दे। हाँ बाबू, इसकी क्या गलती है? इसकी इतनी हिम्मत थोड़ी जो अपणा घर ना आ जाएगा। इससे ना तो बुलाया, जब भी तो इसकी हिम्मत पड़ी अगर मान की। कुलच्छणी। हाँ, तन्ने शर्म कोनी आई? ए, क्या चीज की कमी थी तन्ने घर में? हाँ, के कोनी मिल्या करता तन्ने? मेरे बेटे में क्या ही कमी छोटी थी? तन्ने इसे काम करे। माँ, मेरे तै गलती होगी, मन्ने माफ कर दो। मैं थारे तै भी गलती मानू। मेरी वजह से। हाय, तेरी गलती तै मेरे बेटे की जान चली जांदी, तो क्या कहता हम लागते, क्या कहता लागती? इसका या तो चली जांदी। हाँ, या भी सही बात है। और घर म्हारा उजड़े रे। माँ, आगे तै इसी कोई गलती ना करूँ। थारे पां पड़ूँ माँ। गलती कोनी है, इन्हें तो है ना। स्याणी। और रुपये भी, और बेटा भी जांदा, रुपये भी जांदे। इतना बड़ा काम, इतना बड़ा जुल्म। मैं तेरे ते कह्या करता ना, अक लालच ना करे। देख आज कड़ै ल्याके खड़े कर दिए, लेकिन तू समझी कोनी। मानू, मेरे तै गलती होगी, मैं आगे तै इसा कोई काम ना करूँ। मन्ने के भरोसा है अक तू आगे तै इसा काम ना करे? जब आदमी का लालच मन में बढ़ जाए ना, तो बार बार वो इसी हरकत करया करे। ना। अर बाबू, मन्ने इसे बंदों की किमे जरूरत कोनी। ना, ठीक सै, इस घर में इनकी जगह कोनी। यो और या दोनों जेल का मैं। ठीक है, पुलिस बुला। जान तै मारूंगा ना, आगे ना ले। बेटा, माँ, मैं कड़ै जाऊंगी? माँ, माँ, माफ कर दो, मैं थारे तै गलती मानू, पां पकड़ूं थारे, माफ कर दो। अरे, ये हरकत करी है तू, काल नै तो इसने मरवा के भी गेर देगी। कोई तसल्ली कोनी। भरोसा करां, मेरा तो एक भाई है, भगवान ने एक जींगड़ा दे रखा माटी। सुनीता, गलती होगी, मैं आगे तै कोई लालच ना लेके आऊं। सुनीता, बेटा, डॉक्टर धोरै फोन कर दे, अर के भाई नै ले चाल। ले चलां भाई नै। माँ। इसने तो आके देखांगे। चल पकड़ ले, चल भाई। मैं भी गेला चालूंगी। कोई जरूरत नहीं। इसने मेरी आंखां तै दूर कर दे माँ पहले। सुनीता पकड़, चल। चल। मेरी के गलती थी माँ? बेटा, तेरी गलती किमे कोनी मन्ने। भाई, लेकिन सब कुछ करया। बस वो क्या करना, किते न किते अपणा कमी रह गई, जो आपां इसने ना दे पाए। सही कहो बेटी, अर काला सिर आळा के कदे धाप ना आया करे, अर सपने के सारे पूरे होया करे। अर यो तो शुक्र कर, आपां टेम पै आगे, अर ना आंदे तो घर का कति नाश हो जा रे। माँ, तू मन्ने सही समझाया करती, अक तू सिंपल रह, किसे की रीस ना करे। अर मन्ने भाभी की बात मान के न, मैं उसकी बातां में आ गई थी, पर मन्ने नू ना बेरा था कि वा म्हारा ही घर नै खा जाओगी, मेरे भाई की जान लेण पर आ जाओगी। चल माँ, इब इतना टाइम कोनी भाई, ले चल डॉक्टर, चल भाई, आराम तै चल भाई। निशु हरियाणवी की टीम की तरफ तै भाई सभी नै मीठी मीठी प्यारी प्यारी राम राम, राम राम। जय श्री श्याम। जय श्री श्याम। तो भाई तमने या स्टोरी देख ली, हमने सिर्फ इसमें एक चीज दिखाण की कोशिश करी है कि लालच सब तै बुरी बला हो है। सब नू सोचा करे बड़े बुजुर्ग के भाई म्हारे घर में बहू आओगी और वा परिवार नै सांभ कर रखेगी, लेकिन वा बहू है ना खेत लिकड़ जावे ना तो उसका कोई इलाज नहीं होता। उसनै हम तो नुए कहांगे बैठ के ना अर प्यार तै समझा लियो, नहीं तो घर का नू नाश हो जाया करे। होता है होता बचा है। बाकी तमने जो भी देख्या वो कमेंट में बताइयो। और एक चीज और कहूंगी भाई, जिसने भी इस स्टोरी में काम करया है, इतने कलाकारां ने, उनकी एक्टिंग तमने किसी लागी? अगर किसे में कमी लागी हो तो कमेंट में जरूर कहियो, क्योंकि हम उसने सुधारण की कोशिश करांगे ताकि आगे तै तमने या कमी ना दिखे। तो भाई इसी के साथ में जय हरियाणा, जय हरियाणवी।